Audio Jungle. Audio Ram सा, welcome to my YouTube channel Tamanna Kumawat ऑफिशियल। तो आवो रा खाणो जीम रा ने फोन सेट नी वे रियो, पड़े रियो रे ने वही तो जा लंबो पड़ पितर पितर ने। तो ही लागे है जको देख लो, स्वेटर वुटर पहन बैठा, अब घर रो काम निवड़ियो, अब रोटी जीमन बैठा हाँ, भूख लागी। अने भाई तो ही पड़े, काई बताऊं थाने, पाछो ही पड़े अठे हैदराबाद में तो। हेमू पापा ने तो पाछो बुखार आएगो। और अबार कोरोना पाछो आएगो है, जको हावचेत रहीजो सा। डर अच्छो लागे, कोरोना पाछो आएगो। मो हैंग घरा बारी काढो, एक हाउल रे दूजोड़ो बीमार, दूजोड़ो हाउल रे तीजोड़ो बीमार। करो काई, कोरोना आ गया भाई, हावचेत रहीजो। मास्क सास्क लगाईजो मुंडा माथे। मोने अब भाई पाछा मास्क धकेर काढना पड़ी, कोरोना आएगो है जको। और सा देखो टमाटर री चूरी बनाई हूँ। डॉक्टर के आप कमजोर घणा जको टमाटर अन गाजर अन टेको, गाजर फाजर तो भावे कोनी जको पर टमाटर खाओ। जो और दही है, दही बिना तो रोटी गले नी उतरे मारे। जुकाम लागोड़ा पड़िया पर तो दही चाहिए। ए देखो राबोड़ियों री सब्जी, उन दिन बनाई जिन राबोड़ी री सब्जी है। बनाई जणे तो इतनी देखती री जणे थोड़ी एक री, एक डब्बा ही पूरो नी भरी जियो, पीपो ही नी भरी जियो। आ देखो गाजर अन मटर री सब्जी जो कि मने तो भावे है कोनी, जको मैं थोड़ी राबोड़ियों खाई लूँ। तो ये देखो बुखार आयोड़ा हुता है। अब थोड़ा बेटर फील वे रियो है। दवाई लेन हुता है। और मैं अब खाणो बीजी खाईने फ्री री हूँ, थोड़ी देर रेस्ट करूँ, पछे बनाऊँ वीडियो। साड़ी रो शूट करनो है इन वास्ते। बहुत प्यारी साड़ी है, बहुत प्यारी साड़ी है। अबार बताऊँ मैं थाने। तो अबे मैं रहूँ हूँ वीडियो वास्ते तैयार। तो आ आई है नवी साड़ी, आ देखो ऑर्गेंजा फैब्रिक में है, बहुत ही प्यारी है। आई है इंस्टाग्राम रे ऑनलाइन पेज, वुमेन कलेक्शन पेज हूँ, ओ इनो ब्लाउज है जो कि मैं खुद सी लियो हूँ। आ देखो। तो ऑलमोस्ट तैयार है गयो, बस वॉच पहननी और इयरिंग पहनना है और साड़ी रो पल्लो सेट करना है, बाकी तैयार है गयो। मैं क्या थोड़ी नेल पेंट लगाई दूँ, नाखून कितना गंदा दिख रिया है, इन वास्ते। थे भी सोचता रहो यार, तबीयत ठीक नी है, प्रेग्नेंट है, तो शांति क्यों नी बैठ सको? नी बैठ सको यार, मारो काम है, वो तो करनो पड़ी। और हिमांश आई गयो है, अब उन्हें भनक पड़ गई है कि आप वीडियो शूट करी, तो वो फुल परेशान करेला। देखो सा, अबे वीडियो बनाने वास्ते ऊपर आएगा। हाँ, वीडियो बनाया पर नीचे कोई आएगा मेहमान जको मंजू गी है नीचे, जो मैं के थोड़ो बेमो खाई लो। है क्या? तावड़ो ही अटे हचो पड़े आज तो। क्या तो बेटो तावड़ो, राबोड़िया ने खींचो करिए जणे है के तावड़ो आयो ही कोनी। अने अबे राबोड़िया ने खींचो निवड़िया के ओ देखो माना खतरनाक तावड़ो आयो है। ओई कारण रिया करे कि काम करो के जणे तो तावड़ो सहीजे जणे तावड़ो आवे को, नी सहीजे जणे आई। ओई थोंटा कारण रिया करे जो ऊपर डाक आया वीडियो बनावणो वास्ते। कपड़ा नीचे बैठी हुई छी मैं। अने कई केवूं ना, कोई कोनो रे झुमका पेरिया काल बेलणी रह जू। भाई देखो बे वीडियो बनाओ जणे के धूतका करना पड़े, है क्या? कोई परमानेंट तो फेरोड़ा राखो कोनी, कोई 5-10 मिनट वीडियो बनाओ जी तो फेर लो। अने थोड़ा थाका वेगा जको मैं के थोड़ा आराम कर लो, बेमो खाई लो बढ़िया। जित मंजू आवे है नीचे गई है, उन्हें मैं क्यो आज तू बना मार वीडियो। हेमो पापा ने बुखार आयोड़ो, हुता है, जणो उन्हें पकड़न लेन आई वीडियो बनावण वास्ते। मंजू कुण, अबार कमेंट में पूछी, मंजू कुण? मंजू मारी देरोणी है सा, है के? तो आ साड़ी इतनी फूटरी लागे है, इनो पूरो लुक मंजू आई जण वा फोन पकड़ी जण बताऊं तो पूरो लुक, अभी यूं तो बताईजे कोनी, है के? तो पूरो लुक अबार मंजू आवे जण उन फोन पकड़ाए ने बताऊं मैं मारी साड़ी रो पूरो लुक। एड़ी साड़ी खरीदनी रेवे तो इंस्टाग्राम माते आपने लिंक मिल जाला, वुमेन कलेक्शन, है नी? तो वटू आप साड़ी ऑर्डर कर सको। ब्लाउज मैं ही लियो सा। घणा जणा इंस्टाग्राम माते कमेंट करे, आप ब्लाउज डिजाइन रो व्लॉग बनावो। देखो यूं है, ब्लाउज डिजाइन रो व्लॉग तो मैं बनाई दूं, पर कैमरो पकड़न वाला कोनी लादे। करो कोई, हैंग बिजी रेवे। अने वो हैंगू बत्तो तो मारो हिमांश, ओ मातो खाई जा। जको ही तो एक व्लॉग डाली हूँ जिमें घाघरा रो कटिंग रो बतायो हूँ, सील तोड़ी वीडियो बताई हूँ, बतायो कोनी कि भाई यूं ही लियो, यूं ही लियो। क्योंकि देखो वे रात दिन वे सिलाई रा काम करे, वेणो ने आइडियो रेवे। अब आपा तो देखो खुदरा खुदरा हिलना वाला हो कपड़ा, जणो इतो ही अपन आइडियो है। तो अबे उठा, मन लागे अबे मंजू आई गई है, जको वीडियो बनाए दो थोड़ा, पछे हड़के नहाए जाओ नीचे। मैं थाका, माथो दुखण लागो है आज तो। अने हो एक कोई कहे नी, कोरोना पाछो आएगो है बाला, कटी लंबो गियोड़ो जो कोरोना आएगो पाछो, जो हाउचेत रहीजो, कटी कोटियों में, भकारियों में, गुदड़ियों में, बक्सों में, ए मास्क घाल्योड़ो रहे तो काढ़ लीजो बारे ने फेर लीजो, कोरोना आएगो है पाछो। तन ठा है जबार खोसी, जुकाम, बुखार रा तो धुआं निकले है, धुआं। मारवाड़ में ही पड़े जू जू, तो अटे हैदराबाद में ही पड़े। काय करा। तो देखो सा, ओ है मारी साड़ी रो फुल लुक। कितनी बढ़िया लागे है नी। आप हल्दी फंक्शन में भी पहन सको इन साड़ी ने। येलो कलर है, तो देखो ऑर्गेंजा साड़ी है। इनो लिंक आपने मारे इंस्टाग्राम में मिल जावेला। और वो ब्लाउज मैं खुद ही स्टिच करियो हूँ, तो आप देख सको। तो अबे जावा नीचे, क्योंकि फोन में बची है 5% बैटरी, तो अबे जावा नीचे। तो अबे खाना तैयार करो, एक बार खाटो ने एक बार खिचड़ी। बीमार लोगों रे खिचड़ी, सही लोगों रे खाटो। तो देखो मास्क निकाल दिया बहुत सारा, क्योंकि कोरोना आई गयो है जको मास्क चाहिए। ये देखो। मम्मी साथ जाओ और तू और मम्मी स्वेटर लेना आ जाओ। और हेमू पापा जा रहे ऑफिस पर, हेमू जाऊन तो कोनी के मैं ही हालूं। हेलो जी, गुड मॉर्निंग, जय श्री कृष्णा। तो काले रो व्लॉग मैं एंड नी करियो तो, क्योंकि हेमू पापा ऑफिस गया, पछे मैं भी सोई गई थी, बिकॉज मारी तबीयत खराब रह गई थी। करूँ कई यार, सिचुएशन एड़ी है जको रह रह ने कमजोरी आ जावे, जको चक्कर आएगी, जको सोई गई थी मैं। तो पछे मैं व्लॉग कंटिन्यू करी कोनी, क्योंकि मैं सोई गई और हेमू मारो फोन लेन बैठ गो तो इन वास्ते। तो आज है शनिवार, साहब जी छुट्टी है और साहब जी आज जल्दी उठ गया, इडली खावे, क्योंकि साहब जी ने आएगो बुखार, पाछो आ जा। बुखार न जावे न पाछो आ जा, जावे न पाछो आ जा, है नी हेमू? काई रिया पापा रे? पापा ने बुखार आएगो। बुखार आएगो, तू काई लायो पापा रे? हैं? टीकी लगाई। तू पापा रे काई लायो? टीकी लगाई। मन ठा है, तू छोरी है जणू टीकी लगाई। इडली लायो पापा रे? हाँ। ओ ने दादा जाए ने पापा रे इडली लेन आया। रोटी आने गला उतरे कोनी, जो इडली खाए ने, गोली लेने पाछा गुड़ जाए। तो सा व्लॉग अठी ज एंड करूँ अबे तो। तो व्लॉग ने बहुत ज्यादा प्यार दीजो, बहुत ज्यादा सपोर्ट करजो। देखो यार, आपरे वास्ते इतनी मेहनत करूँ मैं, इतनी तबीयत खराब रहे फिर भी मैं व्लॉग नी छोड़ूँ, व्लॉग कंटिन्यू राखूँ, है नी। तो ज्यादा से ज्यादा प्यार दीजो, सपोर्ट करजो, शेयर करजो। जो चैनल ने सब्सक्राइब नी करे रहो वो पहले सब्सक्राइब कर दीजो, ठीक है। जय श्री राम।